रायपुर पुलिस ह बिरगांव इलाका म छापा मार के एक महिला के घर ले 32 बोतल अवैध शराब जब्त करे हे। वरिष्ठ पुलिस अधीक्षक श्री प्रशांत अग्रवाल के दिशा निर्देश अउ अतिरिक्त पुलिस अधीक्षक शहर, अतिरिक्त पुलिस महाअधीक्षक क्राइम श्री अभिषेक माहेश्वरी के मार्गदर्शन म अउ नगर पुलिस अधीक्षक श्री राजीव शर्मा के नेतृत्व म अड्डेबाजी अउ सार्वजनिक स्थान म नशाखोरी अउ अवैध शराब बिक्री के विरुद्ध चलाए जा रहे अभियान म उरला पुलिस ह अवैध शराब बेचत हुए एक महिला आरोपी ला पकड़े में सफलता प्राप्त करिस, जेकर कब्जा से 32 पौवा देसी मदिरा, मसाला शराब, 3520 रुपए जब्त करे गिस। पिछला दिनों इतवारी बाजार वीरगांव इलाका म एक महिला पान ठेला म अवैध रूप से शराब बेचत हे, एकर शिकायत आत रिहिस हे। उरला पुलिस टाउन भ्रमण पेट्रोलिंग करिस। ओही दौरान मुखबिर सूचना मिले के बाद इतवारी बाजार बीरगांव सतनामी पारा में आरोपी महिला द्वारा पान ठेला म देसी महिला शराब रख के बेचत हुए पाए गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।